जय जोहार, मैं गरिमा स्वागत करत हूँ आप मन के खबर छत्तीसा मा। आगू बाढ़बो खबर मन की ओर अउ बात करबो जिला धमतरी के, जिहां के ग्राम पंचायत गुहान नाला के गुर्रापारा म गड़िया महोत्सव बड़ धूमधाम ले मनाए गइस, जिहां छत्तीसगढ़ के कला संस्कृति के एक झलक देखे बर मिलिस। छत्तीसगढ़ी कलाकार करण खान, राष्ट्रपति पुरस्कार ले सम्मानित पंथी गायक डॉक्टर आर.एस. बारले अउ क्षेत्र के अलग-अलग विधा के कलाकार मन उहां पहुंचे रहिन। ये मन के द्वारा गड़िया महोत्सव म रंगारंग कार्यक्रम के प्रस्तुति देहे गइस। महसूस होवत हे, काबर के अतका ज़्यादा सम्मान, अतका ज़्यादा मया दुलार यहाँ मोला मिले हे, और एखर पूरा क्रेडिट, एखर पूरा श्रेय मैं बारले जी ला देत हूँ, अमृता बारले दीदी ला देत हूँ, और यहाँ के आयोजक मन ला देवत हूँ। बहुत ज़्यादा खुशी होवत हे, काबर के हमर आदि संस्कृति जेन हवय, ओला यहाँ आए के बाद देखे और समझे के मोला मौका मिलत हे। हमेशा प्रयास करत हूँ कि छत्तीसगढ़ी संस्कृति ला अपन फिल्म के माध्यम से दर्शक मन ला ज़्यादा से ज़्यादा दिखा सकूँ। यही प्रयास के अंतर्गत मैं हा अभी मंदरा जी फिल्म ला भी करे रहे हूँ, और मैं हा अपन नवा फिल्म जेन, जो मोर नवा छत्तीसगढ़ी फिल्म होही, ओमे मैं हा कहीं ना कहीं आदिवासी संस्कृति, आदिवासी गीत संगीत के समावेश करवाए के निवेदन अपन निर्देशक और निर्माता मन ले करूँ। यहाँ आए में मोला बहुत अच्छा लगिस, बहुत सम्मान मिलिस। यहाँ के लोगन मन तो बहुत अच्छा हवे, मोर गाँव के तीर में हवे गाँव, गाना भी गाँव हो। पिछले साल भी आए रहे कार्यक्रम में, मोला बहुत अच्छा लगे रहिस हे, और ये साल भी आए हूँ और आने वाला साल घलो आऊँ। से आयोजन किया जा रहा है गड़िया महोत्सव, और कलाकारों को, कलाकार मेरा परिचित का कलाकार था, लगभग 20 साल का पुराना परिचित कलाकार था रूपराम नेताम, उसके पूरा टीम। जय गड़िया बाबा, हमारे घासी राम जी नेताम जो है सरपंच है यहाँ का, गुहान नाला का, उसके टीम हम जब जब बुलाते तब तब यहाँ आता। तो मैं सोचा जगह जगह हम लोग महोत्सव कराते हैं, तो क्यों ना हम अपना क्षेत्र में सरेडी वाला धमतरी नगरी में कुछ कराए छोटा मोटा करके। ऐसा उद्देश्य करके विगत 3 वर्षों से यहाँ करना चालू किए हैं। उसमें आदिवासी संस्कृति के साथ साथ में, आदिवासी संस्कृति के साथ में अन्य विधा भी यहाँ जो लुप्त होने वाला चिकारा है, खंजेरी है, पंथी, पंडवानी, खड़े साज, ऐसे